हाय हेलो नमस्कार मुझे आपनकर प्यारा मोनू रॉकस्टार देख खरा मास है ना भाई जे जार घर के नियो आम केते आम ही देख खरा मास चटनी बाटब है केते पड़ला यहाँ आम सूरज भाई आम झारवार मेन पिला हूजन देख आज बेला के चटनी हम आम खटा पचरा देबे